चल। हाय, हमरा जाए तोरे जना पियक्कड़ जोड़े जाए। अरे। पियक्कड़ के साथ हम घूमे जाए। हम समझ ले तोरा हैं? ओ जीवन ढाना कोड़िया निर्वंश मार दिलकै। चलो, फट के। गेली है घास काटे त रास्ता रोका है रास्ता। अबरी तू मिल जी है ता तोरा बताइए देबो की। अरे बहनी, संग कपड़ा लत्ता हटाओ, छोड़ छाड़। अब हमनी के दिल पलट गेलौ की। आई रे, तोरा लूर भाषा को ना रे, ओने से पी पा के कहा के नहीं रे छौड़ा। दिल के नहीं है के, चल के चल। कहाँ ले अब जाइ दिल छी रे? पलट गेलै, अब बीघा के मालिक हो गेलै। चल चल चल, जैसे चल। बोल ना भाई, बकौची का रे? अब कपड़ो फीजी थालू हमरा दू छोड़वा देले, कुछ बोले ना हो। देख बहनी, तोरा तो इतना लार प्यार दुलार से पोस पाल के इतना बड़का सियान कर ली। एके गो तो तू बहिन है, तोरा कितना मान करही। बोल ना भाई, बकौची है। अरे, बोले से पहले कम से कम तनी मनी सोच लेवे दे कि हम का बोली। अच्छा भाई, सोची ना तो तू बताइए। हाँ, बोलित बहिनी से हम तो अपना ही धुक मुकाई थी। क्या सोची थी, हमरा समझे में नहीं थे। अच्छा लाओ, पूछ ले, राय ले ले ओकरो से। मगर इहो एगो बात मनवा में सोची थी कि ठीक ना, हम तो मन में सोची थू कि ओकरे से तोरा शादी करवा दूं। वही दो गलवा पर बोली थे। दो गलवा के एक दिन खेत में गेली हन घास काटे तो मारी इंग्लिशे अथी बोलते हले लगे दिल कि ओकर खेतवे में से पूरा घासवे काट के ले अइबै। जैसे मारे एकदम अथी करते हले ओकरा, जैसे तैसे एकदम बोलते हले। और ओकरे से हमरा कहते बियाह करेला। ओकर दू दू गो तो मेहरारू छोड़ के भाग गेली रे। और ओकरे से कहते कि मने हमरा बियाह करेला। उ दिन रात तो पी के मने ओने खेरहानी में अथी लोहल रहा है। आगे तो सुन, ज्यादा तोरा दिक्कत हौ ना तो ओरिया एगो टांग ले आ गलिए गलिए जाइए गोबर चुने गोबर। ठीक हो, हम सोच समझ के बताबै तोरा। आगे पगली, हमरा पर तोरा भरोसा ना हो गए, विश्वास ना हो गए? हम तोरा कुइया में ले जाके डाली थू गए आए। वहाँ बियाह करबो तो राज करबे रात, एसी में एसी लगा रहतो, 10 गो दाई रहतो, 10 गो हरबाही तोहर दुहारी पर करतो। हमहू जानतो, तनी मान आदर होते के पगली हैं। आ तो कही थे कि सोच के बताम। देख भाई बा, तोर कहला पर तो हम बियाह करे ला तैयार हिया। दिमाग में बैठा ले, जहिया उ दारू पी के आ गेला तो समझ जी हैं, तो समझ जी हैं तोरे माथा पर आके बैठ जी। आगे छोड़ने के, छोड़ने के। आगे उ भूत कहले ये हमरा से कि आज के बाद कहियो हम दारू न पियम आ देवी स्थान क्रिया खले। अरे देवी बात पर विश्वास। अरे देवी स्थान क्रिया खले है गे। नहीं, ओकरे बात पर विश्वास। अरे देवी स्थान क्रिया खले है वो। क्रिया तो गंगो जी में हेल के खैती। अरे तो विश्वास कर, ओकर गाँव घर के आदमी जाना है। अच्छा, कसम खाली कहे ना? कसम खले है, देवी स्थान जाके ऐसे हमरे सामने गोर लागी छले। अच्छा, पी के आ। कि आज के बाद कहियो दारू न पीबो। जो बेटा। हेलो भैया, अरे बड़का दम खुशखबरी हब। अरे उ सन बात न है, अरे हमर बहिनी मान गेल बा। हाँ, शादी करे लगी। हाँ भैया, मगर एगो शर्त हव भैया। बहिनी बोलवा है ना कि जीवन में कहियो उनका दारू न हवा पिए लगी। तब वही बियाह ओके हो जतबो। ठीक है बा, ओके। हाँ, ठीक ठीक ठीक। चाची ना चढ़िया चाची। चुप रह, चुप रह। ला बहिन छिंद रे, हम तो अपन बहिन के तोरा साथे भेजबे करी थी, मगर आज के बाद रे बहिन चोद अगर हमर बहिन के अगर एगो अंगुरी पिरलो तो जानी था बहिन चोद है, हम इतना बड़का लबेदा आ डाल के बहिन चोद हिला देबुओ अगर एगो बहिन के अंगुरी पिरा गेल तो। ठीक है, बढ़िया से ले जा, बढ़िया से रख। विदाई कर सके, रंगबाजी कर सके। रंगबाजी ना करी थी, बढ़िया से तोरा हम समझा के विदाई करी थी अपन बहिन के बढ़िया से तोरा साथे। दू गो मेहरारू भाग गेलक आ तू अब बढ़िया से स्टाइल मारी सकी तीसरो भाग जाए। तोरा का लगी था कि हमर बहिन भागे वाला है? चुप रहबा, कुछ याद हबा, बढ़िया से दिमाग लगेबा, कुछ कलुआ है कि ना कलुआ है, मंगने में ले जाए, ज्यादा बकवावा मत हमारे। चलो चलो जी। अरे का कही थी अब जा लोग हम लेके चल रहे, गड़िया लगल है आंगन में, साइकिल लेके अइली है। ठीक हथिन जाथिन लोग अबे। अरे रुक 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 रमियो, रुक रहा। का कही मामा, बोल ना का कही छे? कर देली हमने का कुछ कहले है ये ना जानली है ये ना अभी आ कर देली हम घरे में हली। का कही मामा, कौची कही? का कहो, पैसा पर बिका गेलही, बहनी के बेच देलही। ये सब बात बोले के चाहिए, ओकरा राजा महाराजा घर में बियाह शादी कर देली के तोरा लेखत घास काटती है या बधार में रह के। अरे बा का तो हम सुनली के तू बॉडी पे यहाँ खातिन दारू पिया हथिन। ये कह देलू है तोरा से मौसी? हमहूँ सुनली है कि का तो बहनी के बियाह कर देली है पैसा के लोभ में। के लिए तो तू कहला कर देलहू बहनी के? सुंदर चांदर बहन हलै। अरे उ दुनो तो के अनच्चर औरत आइल हली ओकरा ही, अबरी हमर बहिन गेली है ना संस्कार वाला है। ठीक है बताओ। आगे मामा तूनी तो देख के जरी सही गे, तू उतना बड़का घर में हम अपन बहिनी के बियाह कर देली के, ठीक ना? तूनी देख के जर तही रह टोला ताती, हम जाई छी अपन घर। हम का जाने कि बहन के धंसा दे चाहे जे कर, हमरा का कर देली ना धंसा के धर देली हैं, पैसा राय न सलाह लेली कर देली, कर देली ना। ए जी, ये क्या हुआ जी? लीजिए दूध पी लीजिए। खुश रहिए, खुश रहिए। ठीक? ना पहले पी लीजिए। पीजिए ना, पीजिए ना। ना पी लीजिए ना। लीजिए हम पी लिए, आप पीजिए। आप तो बोले थे कि हम दाल के हाथ में नहीं लगाएंगे, आई फिर से पी के आ गए हैं जी। अरे एगो दोस्त पिला दिया है, खुशी में कहा कि तुम्हारा शादी हुआ है। अरे यार तो क्या करते, दोस्त को थोड़े माना मैं करता है यार। मैंने को दोस्त मैंने अपना वादा नहीं पूरा कर सकते थे। अरे उनको मैंने ना बैठो ना कोई हल्ला। मैंने दोस्त जो बोल देगा वही मैंने करिएगा। बड़ा माथा दुखा रहा है, पानी नहीं है का जानती हो, दोस्त की बात रखना जरूरी था ना। दोस्त मैंने कह देगा तो अपना वादा से पूरा नहीं माने वो। देखो तुम लक्ष्मी हो, हम तुमको लक्ष्मी मानते हैं, तुम बात मानो। दोस्तों वो होता है दुनिया में, खाना वाना के लिए तो पूछना नहीं है। कौन की कमी तुमको की है बताओ? एक हफ्ता हो गया ना, कुछ की कमी की है? नहीं खाना किए बनाने तो जी, पड़ता है अपने घर का में। शादी से पहले कसम खाए और किए कि मैंने हम शराबे नहीं पियेंगे, इसका फिर पी क्या के माथा दुखा रहा है बहुत ज्यादा। फिर से कसम खाइए कि नहीं शराब पियेंगे, जाने दीजिए। देख भाई हम मीठा कसम ना खाऊं भाई, अब की चल भाई के कसम। हटा भाई के हमर कसम ना खा। अरे भाई के कसम खा। भाई लगी कसम हो तो हमरा कसम खा। ना तो ये तो हम भाई ये ना ना इतना और फिर सुंदर तू कसम खा। इतना सुंदर हम कहाँ से हटा, करूँगा? फिर कसम खा जा। ना तोर कसम ना खाऊंगा। ना, तोरा हम कहाँ हमर सब कसम सुंदर खा, हमर भाई के ना हमार भाई के ना तो भाई है, भाई के कसम करो। हम तो भाई के कसम खाओ तो खाओ, हम बतावे छुट ना तो भाई के कसम खाओ। हाँ हमर कसम ना तो कसम ना खाओ, थोड़ा जो सुंदर कहाँ खाऊंगा? हम तो भाई के कसम खाओ, हम कह दूँ ना। तो भाई ना, के कसम कसम खाओ। खा, हमर भाई के कसम ना खा। ना, नहीं। कसम खा। ना, ये तेरी मैया इनकारा कैसा हूँ हमारी इज्जत के भाई के कसम। सुधार दे इनकारा। भाई के कसम, भाई के कसम खाओ, भाई के कसम खाओ। भाई के कसम, भाई के। गोड़ हाथ पे चेत है कैसे सुझाथिन एक तकिया पे ठीक से है। अरे आप कखनी आए जी? अरे आप ही को तो देख रहे हैं। बाप रे बाप, कितना तू पूजा कर रहा है जी। बाप रे बाप, चलो राजगीर के मेला दिखा दूं। ठीक है। हाँ? बता। चलो हम गरिया ला के जाके बोल के आते हैं, ठीक ना? ठीक है, जाओ का ज्यादा पैसा लेते हो तो ना करियो। ना भाई, पैसा के दिक्कत कहाँ है? तू खुश है ना? हाँ, ठीक। हमरो भी पैसा के कमी है। अब खोल के कहो कि भैया के कितना लिख दो, पता हो जा, हम गाड़ी लेके पहुंचे आवे छोटे। कहलाथिन कि जे गाड़ी ठीक करके आवा है, अभी तक कैलखिन ना। हमरा तो कुछ समझे में ना आवा है। ऐसन मर्दाना से कखनी लेके आई थी का झूमी तावी था। इंसान के नेचर अगर सी नेचर नहीं बदला है। हमार मामा कहाँ हाल था? कौची बोल रहे हाँ? कौची, आप गए थे गाड़ी ठीक करने ना जी? अब क्या तू कौची करो? लेके चलन में राजगीर। तोर मामू कौची बोलू हमरा? कि इंसान के नेचर और सिग्नेचर ना बदला है। हाँ, तोर ना नेचर और सिग्नेचर बदल रहा हुआ है। ना, आपको बदला है। कौची तू करा? कभी पूजा करे है, कभी अथी करे है, कभी अथी करे। आपको अरे बदला तू तो कसम। हम अभी टाइम देती है तू, चल। हाय, हम नहीं सोरे जी ने पियकर जो जाए। अरे। पियकर के साथ हम घूमे जाए। हम समझ रहे हो तोरा हैं? आज वंडाना कोई निर्बंध दिल का। फिर मार लवे अगले गाना, मार के माथा उथा फोड़ दिलवे। आओ जल्दी, कमर उमर तोड़ दिलवे। अभी तो जल्दी आप ठीक हो रखे। अरे का होलो के, का होलो, का होलो? मार लवे ऐसने तरह मेरे बियाह। के तोरा मारलू है? अगहिया देवी क्रिया खले हल, कसम क्रिया खले हल, गोर लागित हले कि ना पिए। आगे गेलो कहाँ गए, गेलो कहाँ गए? यहाँ थोड़ा बहिन चित रुक, ओकरा हम समझा रही का बहिन चित। भागी है। अब हमरे कहे के दारू पी, इतना दिन से दारू पी थी चाचा, तोरा भी कुछ गलती कैली है तक? ना ना। हैं, बताओ तो। अरे बहिन चित पिया कर, बहिन चित तैने तू वैया बैठल रह। का दिक्कत है? का दिक्कत? पहले चल तोरे बहिन के, चल तू घर। पहले तू चल तोरा रे बहिन चित तैने, चलो बहिन चित नहीं मार बिना मार रही बहिन चित। अपन गलती तू कहाँ बहिन तोरा रे बहिन चित, तोरा बहिन चित तैने चल, तोरा रे बहिन चित, आज तोरा जान मार देम बहिन चित, आज तोरा जान मार देम बहिन चित। का तो बहिन का तू मार है बहिन चित? रुक रुक, आज बहिन चित तोरा समझते। भैया हटिए। तोरा रे बहिन चित तैने। समझाने के लिए आपको बुलाया था कि मेरा सुहागे उजाड़ दीजिएगा? बहिन चित जान मार देम रे बहिन चित तोरा। हटिए, चलिए। अरे चल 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 बहिन चित, अपनी आँखी रहबे, चल चल, जिंदगी भर तोरा हम बैठा के खियाबो घरे, ले ले चल चल। ना भैया, टेढ़ा है पर मेरा है। अगे बहिन, सही में कहल गेलै है, गाँव घर के आदमी ऐसी न कहलै है पहले जमाना में कि मुर्गा मुर्गी के लड़ाई में जेबे तो तू ही चक्की लेखत पिसा जेबे, ओकरा से अच्छा तू अइजे रह, अइजे मर धस, हम अपन चलू। इतना मत खिसिया के जा, अरे तू ना- खिसिया के हम न जाइ छी बहिन चोद, यहाँ पियाक से हम न बतियाही। अरे यार, पहले सुना ना, तोरा लगी तोरा से रे बहिन चोद कौन अरे, बतियतो गाँव के रे? बहिन बहिन चोद एगो कुत्ता तोरा से बतियतो? अरे भागल कहाँ जाए था साले जी? अरे का कही था यार बहिन? देख, इतना तोरा हम मानल हली पहले आ तू हमरे पर ऐठ गेला, कोई मारबो कैला, लेकिन सुन, जाए था। हाँ। जा सका, लेकिन एगो बात कहूँ? तू बोलो। तोरा ला एक नंबर लड़की देख ले ही। चल सुने ना, लेकिन हमरे पार्टी रही, बहन के पार्टी मत रही। देखा वो घड़ी जैसे 8 हाला बात कैसे न कहलू है, ठीक? ना तोरा हम गोर पड़ी थी। हाँ, लेकिन एकर बदला ओकरा से मत ली। हाँ, हमर चचेरी बहिन है, याद रहे। नमस्कार, प्रणाम। हम गायक रोमियो बेदर्दी, हमारे साथ में आए हुए हैं अभी सुधाकर सिंह और हमारे साथ में डिम्पल सिंह जी हैं। हम लोग अभी कॉमेडी वीडियो शूट किए हैं, तो कैसा लगा ये वीडियो, आप ज़रूर बताइएगा। हम लोग बहुत मेहनत कर रहे हैं भैया, आप लोग ज़रूर इस वीडियो को लाइक, सब्सक्राइब। ये भी मेहनत कर रहे हैं, ऐसा बात नहीं। हम लोग पूरा मेहनत के तौर पर और देख रहे हैं। और अभी हम खास लोग- करके मैं एक चीज़ दिखाने वाला हूँ जो लुका हुआ छुपा रुस्तम है। लाइए तो बाबू, देखिए, ये है कैमरामैन। हेलो। तो इनको देखिए, यानी जो पूरी सृष्टि की रचना करते हैं उनको प्रभु कहा जाता है, यानी ये है प्रभु। हमारे कैमरामैन जी। प्रभु बहुत कम इनका दिखाई नाम देते क्या हैं। हुआ सर? विनय कुमार। विनय कुमार इनका नाम हो गया। आप लोग चैनल पर जाइए भैया, आप लोग सब्सक्राइब कीजिए चैनल को आप और पीला परी को आंगन रहने दीजिए यार, आप लोग तो उसको छोड़ आइए। दे रहे आइए। हैं। आइए और एक से एक वीडियो देखिए, आपको कॉमेडी कुछ बोलना है देखिए। मैडम, बोलिए। आपको कुछ बोलना है तो बोल दीजिए, हमारे दर्शक लोग देख रहे हैं। वीडियो देखिए, जितना हो सके शेयर करिए, सब्सक्राइब लाइक करिए कीजिए और लाइक करिए, दबा शेयर के करिए।